खासकर माई लोग मन से, आप मन से विशेष रिक्वेस्ट है, जो अपन के सामग्री है, खासकर जेवर वगैरह, गहना है, पैसा है, भीड़ है बहुत ज़्यादा, तो परेशानी है, तेमा आप मन के भी सहयोग के बहुत ज़रूरत है। इतना बड़ा कार्यक्रम आपके सहयोग के बिना नहीं निकल पाही। आप मन के सहयोग के अपेक्षा रखत हन, और जतके ज़्यादा ध्यान रखा जाए ओतके अच्छा है। माना कि हमर करा सिक्योरिटी है, कैमरा है, फिर भी देखा जाए तो सावधानी है सबसे बढ़िया सुरक्षा है। किसी भी तरह से कोई तकलीफ होथे, मुड़ कान पिरात हे, असने वाला ल बताहा, सर्दी जुकाम है किसी भी टाइप के लगही, माई लोग मन ल कुछ समस्या होही, ऑलरेडी महिला पुलिस तैनात हवय, कोई भी टाइप के होथे, हमर सदस्य ल बताहा, ज़्यादा परेशानी होही, माइक में अनाउंस करही, लोग लइका होवय, गहना होवय, विशेष ध्यान रखिहा। तो आप मन से सहयोग के अपेक्षा है। बिरतिया बाबा की। कोई प्रॉब्लम होथे तो अपन पुलिस, महिला पुलिस अलग से हवय। और सबसे जरूरी बात, माई लोग मन अपन सामग्री के ख्याल बहुत ज़्यादा ध्यान से रखिहा। भीड़ ज़्यादा है तो रिस्क भी बहुत ज़्यादा हवय। ठीक है, तो खासकर महिला मन से विशेष रिक्वेस्ट है, अपन सामग्री के ध्यान विशेष रखिहा। किसी भी टाइप की समस्या होही, हमन ल बताहा, जो भी यथासंभव बन पड़ही, हर संभव प्रयास आप मन के हेल्प किया जाही। नारियल लहा, तो वो जो नारियल वाला भैया है, वो छील के दिही ऑलरेडी, ताकि आपके और ओकर दोनों के समय बचे। हमर पंडित मन भी आवत है, काफी सारा नारियल तोड़थे तो परेशानी होथे। ऑलरेडी नारियल बेचने वाला मन पेचकस रखे, प्लास रखे, ओमन छील के दिही, नहीं छीले तो बोला कि हमन ला भैया छील के देवा करके, ठीक है। पानी बूंदी कुछ भी टाइप के लगथे, बिल्कुल बताहा। और आप मन सहयोग करिहा तो और बहुत अच्छा कार्यक्रम होनी पाही। बोलो बिरतिया बाबा की।